नमस्कार प्रणाम। हम गायक कलाकार राकेश गिरी सबका प्रणाम करतनी। रहो सबके एगो बात बता दी, बड़ी ही सुंदर कलाकार हमार गुरु भाई छोटू चौहान व्यास जी, जेकर एगो चैनल बा छोटू चौहान इंटरटेनमेंट। तो समस्त जनता जनार्दन से हम रिक्वेस्ट करब, निहोरा करब, विनती करब, चिरौरी गुहार बा के चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। ज़्यादा से ज़्यादा हमरा भाई के, हमरा दिल में रहे वाला हमार बड़ भाई छोटू चौहान जी जेकर चैनल बा छोटू चौहान इंटरटेनमेंट, ओकर सपोर्ट करी। एक से एक सुंदर सुंदर भजन, सुंदर सुंदर गीत, लोकगीत, लयदारी, पॉप गीत, बेवफाई सॉन्ग ऊपर सुने के मिली। ऐसे करके सब्सक्राइब करी।